That's such a shit name, no? Ekaki. पिंकू नाम के लोग दूसरों के नाम पे कमेंट ना ही करे तो अच्छा है। तो नमस्ते भाई लोग, स्वागत बता रहा लोग कि हमारे यूट्यूब चैनल RS फिल्मिक पर। तो आज हम बात करे वाला बानी एगो सीरीज के बारे में, जोन सीरीज के नाम बाटे एकाकी। तो फाइनली 2 साल के बाद आशीष भाई के कमबैक होखे वाला बाटे इस सीरीज से। तो फाइनली एकाकी के फर्स्ट एपिसोड यूट्यूब पर रिलीज कर देवल गईल बाटे, वो भी एगो लैंग्वेज में ना, मल्टीपल लैंग्वेज में, जेकरा में तमिल, तेलुगु, कन्नड़, मलयालम और हिंदी साथ में बाटे। तो तू लोग अभी तक ई वाला सीरीज के फर्स्ट एपिसोड नहीं देख ले तो एक बार जरूर तू लोग ट्राई करिए लोग, तब जाके तारा लोग के पता चली कि आखिर दोस्त के साथ बकचोदी का चीज होला। तो एकाकी के पहिलका एपिसोड हमरा कैसन लगलक हो ओकरे बारे में आवत थोड़ा सा बात कइल जाओ। तो इस सीरीज के बात करी तो इस सीरीज एगो कॉमेडी, ड्रामा और हॉरर टाइप के सीरीज होखे वाला बा। हाँ, भले ही तारा लोग के पहिलका एपिसोड में हॉरर थोड़ा कम देखे के मिलल होखी, लेकिन हम वादा करतनी कि इस सीरीज के नेक्स्ट एपिसोड जोन आवे वाला बाटे नु, ओकरा में हॉरर एकदम दबा के होखी। देखे से तो इस सीरीज जोन बाटे एकदम वेब सीरीज लेखा वाइब बनावत रहे, ऐसन लागते ना रहे कि एकरा कोनो एगो यूट्यूबर डेवलप कइले बा। स्टोरी के बारे में बात करी तो एमे 7 गो दोस्त होला स, जोन की एगो एकाकी नाम के एगो विला में जाला स, जहाँ पे जब एकनी के जाला स तो ओइजा कुछ गड़बड़ होखे वाला रहेला एकनी के साथे। और उ गड़बड़ का होखे वाला बाटे एकनी के साथे तो तारा लोग के एपिसोड में देखे के मिली। इस सीरीज के कुछ एक सीन में ऐसन डायलॉग रहे नु जेकरा सुन के लोग एकदम लोटपोट हो जीबा लोग, लेकिन कुछ डायलॉग ऐसन भी रहे जेकरा सुनला से एकदम फीका फीका फील होत रहे, लेकिन फिर भी देखला से ऐसन लागत आटे कि इस सीरीज में कुछ 12 ही हमनी के देखे के मिली, भले ही वो फर्स्ट एपिसोड में हमनी के देखे के ना मिलक ह। आशीष भाई कुछ तो छुपावत जरूर बारन, कैसे कि जो ट्रेलर हमनी के देखे के मिलक ह, वो ट्रेलर के ज्यादातर सीन्स जो रहे नु वो फर्स्ट एपिसोड के ही सीन्स लागत रहे। बाकी सीरीज के जो फर्स्ट एपिसोड बाटे वो देखे से तो आदमी यह कह सकेला कि एकदम एवरेज टाइप के इस सीरीज के फर्स्ट एपिसोड रहे। बाकी उम्मीद बाकी आवे वाला जो नेक्स्ट एपिसोड बाटे उनमें हमनी के धमाका देखे के मिली, और उ वाला नेक्स्ट एपिसोड आवे वाला बाटे 8 दिसंबर के। तो ओकरो रिव्यू वाला वीडियो देखे खातिर हमारे चैनल के सब्सक्राइब जरूर करिए।